मन के साथ मैं यानी आज फिर से हमें उपस्थित हुई चुकी मैटली खंड अंतर्गत और साथ ही साथ लाटागुड़ी खंड अंतर्गत पड़े कर बीचा बीच जे लाटागुड़ी फॉरेस्ट के बीचा बीच पड़े गला एक रिमोट एरिया जो गांव है बिचाभांगा गांव उगर फुटबॉल मैदान में, जहाँ की यहाँ के स्थानीय यूनिट स्थानीय कमेटी जे कि ओरिया वेलफेयर डेवलपमेंट सोसाइटी जे संगठन है उकर द्वारा एक खेल को संचालित करल जाते हैं नॉकआउट फुटबॉल टूर्नामेंट, जे कि 8 दलीय नॉकआउट फुटबॉल टूर्नामेंट है। और साथ ही साथ आज ओपनिंग का दिन है के आज शुरुआती दिन है के आज ओपनिंग सेरेमनी शुरुआत हुई गला और आज के दिन में परफॉर्मेंस देव थे जे मालनादी का टीम है वो, और साथ ही साथ एगेंस्ट में जे टीम परफॉर्मेंस देव थे वो तो कुमलाई चाय बागान का टीम है। और साथ ही साथ शानदार आज का शुरुआत हुई चुकी है। साथ ही साथ आज का जो कार्यक्रम है वो कार्यक्रम में अतिथि के रूप में उपस्थित हुई चुके हैं स्थानीय रेंजर ऑफिसर, साथ ही साथ ओरिया वेलफेयर डेवलपमेंट सोसाइटी का और भी सदस्यगण। तो आवा हम ऑर्गेनाइजर कमेटी के सदस्य से बात करो आज का खेल के लिए, ये टूर्नामेंट के लिए आज का विषय वस्तु और प्राइज का है और भी विभिन्न विषय वस्तु और मन तक प्राइम चौधरी पहुँचाती। जुड़ल रहो प्राइम चौधरी के साथ। सबसे पहले मैं सबके हमारे बिचाभांगा बस्ती के मैं बहुत बहुत धन्यवाद और सबके मैं हमारे आदिवासी समुदाय जितना भी है जोड़ा रही प्राइड डुअर्स मैं सब जय जोहार जनाना। और जोहार का साथ साथ में एक चीज़ में कहे चाहूँ कि हमारे जितना भी ओडिया में जो Odia welfare and development society में जितना जोड़ा रही प्राइड डुअर्स हमारा जोड़ा रही। साथ ही हम निकल बिचाभांगा भाईमान इतना दुख कष्ट करके बहुत मेहनत करके अपना मेहनत से जगह ने अपना समाज के बचाए के लगी इमन बहुत प्रयास करत हैं। साथ ही हम इनकर यहाँ जितना भी ऑर्गेनाइज भाई हम साथ ही हमारे हम इनको भाईमान जी भी हैं तो ये भाईमान का स्वागत है। हमने कहा कि आज इतना मतलब कठिन तपस्या में भी इतना दीर्घायित करते हुए भी इस फ्रेश जगह में भी हाथी बाघ भालू कर डर से होते हुए भी मैंने एक अपना जिम्मेवारी से एक कठिन तपस्या करके इमन एक तो रिक्स लेके इमन एक फुटबॉल के एक चलात हैं। और चलाए के साथ ही हमारे मन एक धन्यवाद जनाइला कि हमारे समाज बेटे से जे इमन के जितना हमें सपोर्ट करब और साथ ही हम जितना प्राइड डुअर्स में हमने जोड़ा रही हमें उमन से अपील करत थी कि हमार ओडिया समाज का जितना जोड़ा रही उमन से हमें विनती है कि समाज का जे स्पोर्ट जे मन तो मन से मन सोच है कि हमने मन खेला चला पे इमन का बहुत बहुत आभारी है हमने मन। तो आभारी के साथ साथ में हमने का सर मन भी आए प्राइड डिपार्टमेंट से आए हैं उनको बहुत बहुत धन्यवाद कि हमने मन एक बीच में बिचाभांगा में हमारे इतना भाग्यशाली है कि हमने मन इस जगह में उपस्थित होकर पारली। और हमिन देखिल बगान छतरा में का हो जाला बगान में हमने 3-8 घंटा काम करके आए के हमने मन एक उसको स्पोर्ट का हाल से स्पोर्ट कर हमने कोनो माध्यम से कोनो आधा घंटा 1 घंटा हो हमें मन उस जगह समय कटे नहीं सकेला। वही एक ठो जो बस्ती है एक बस्ती के माध्यम से हमने मन आए चीज ली आए के साथ में हमने देख ली स्पोर्ट चीज़ का है के। और स्पोर्ट में भी जे ऑर्गेनाइज भाई मन जे कह रहे हैं बहुत बड़ा आभार है और धन्यवाद जनाते कि मन आने वाला दिन में जेती हम Odia welfare and development society के से हम सहयोग कर रही। সাউথ ম্যাচ যেখানে 8টা টিম এখানে পার্টিসিপেট করবে। আমি এখানে প্রেজেন্ট থেকে আমার খুব ভালো লাগছে। আমি আশা করব এখানে একটা ভালো ম্যাচ আমরা দেখতে পারবো বা 10 তারিখ পর্যন্ত যে ম্যাচ হবে সেখানে খুব ভালো একটা টুর্নামেন্ট হবে। তো আমি আমার তরফ থেকে বেস্ট উইশেস রইল সবার। আমি range officer Gorumara south range Ayan Chakraborty. Thank you so much sir.